हो सुरेश जी, ए सुनरपुर जग देखे हमनी क्या गए रही सब वो दिन में, तो जग तोरा कैसन लागल? में का बुझायल तोरा? जग तो बहुत सुंदर था। अच्छा, ऐसा जग तो कभी नहीं देखा। अरे मर्दे कहीं कहते तो गदहा के जन्म छूट गए न। और में और का भय? आओ बोल कौशल्या अथी स्कूल के प्रचार बांटने गए थे। अच्छा, कैलेंडर एकदम अथी धमाधूर माने पानी के तरफ बहुत गए। पानी के तरह बाहर। अच्छा, जब कैलेंडरवा देवे लगल वो समय लोग का करते रहे? डराते रहे कि पैसा लगेगा, तो हम कहे कि नहीं फ्री बात हो, सब जगह लिया। माने लोग भागे लगल ये माने अथी बा पैसा लगी में। लेकिन कहलो जे कौशल्या इंटरनेशनल स्कूल के भाई प्रचार बा और वो लोगन एडमिशन कराई में, लड़का के भविष्य बनाई। तो अब लोग जे बस एकदम दहाड़ के पानी जैसे मछली जैसे छना लई, लोग लागल उहे माने लाई हमरा के लाई ना, ऐसा करे लगल लोग कि ना। अच्छा, अब मेला में तोरा सब सोसाइटी सब जे बा सजावट उजावट कैसन बुझायल तोरा? तो बहुत सुंदर, ऐसा कभी नहीं हम देखा। माने प्रोग्राम खूब बढ़िया रहे। प्रोग्राम अच्छा रहे। ओकरा बाद में मिठाई के भी दुकान दुनिया भर के रहे न। जिलेबी सब खाया। जिलेबी कितना खा ले? आधा किलो। वाह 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 वाह, एमे का कहे के बात बा। हो मास्टर, हाँ, मेला में गईला, जग देखला, सुरेश जी के लेके गए रहा। हाँ, तो सुरेश जी बड़ा खुशी से गइलन। तो जिलेबी उलेबी खैला न? जिलेबी के तई गर्दा छोड़ा देलन। खूब खैला। खूब खैला। पूछला हा कि कैसन लगला जिलेबी? अरे कहलन जे इतना निमन लागल है कहीं खैला ही न रहनी है जिलेबी। जानल कि नहीं? तो हम वो सब सुने में आयल है ना कि जिलेबी इतना ने खा लेला कि जब सवेरे पैखाना गईला तो उनका पेट से खाली जिलेबिये निकले लगा। अरे बाप रे बाप, तो खेत में पूरा कोई गल देखे तो कहलक अरे सुरेश जी के तू दोन काम मेला में खिया देला कि खाली जिलेबिये निकलत है पेट से। तो हमनी के लड़का से खबर कर देल खोजत रहे जे जाके खेत में से जिलेबी उठा के लिए। तब सुन लोगन भाई लोगन रुआ लोगन ई जौन वीडियो बा एकरा के देख ली। जे जग में गढ़ ओकरा से भी पूछ सकत है कि जौन नयका जग भइला कितना बढ़िया भइल है। बहुत बढ़िया मनोरंजन के साधन रख, झुलुआ उलुआ भी रहलक, खाए पिए के भी साधन रहलक, अच्छा प्रोग्राम रहलक। अब ख़त्म हो गए, लेकिन रुआ लोगन अगर गए हम तो देख ली। जानत है कि कैसन जग भइल है। अगर नहीं गए तो वीडियो देख के रुआ लोगन देख ली जो कैसन जग भइल है। प्रोग्राम सारा देखा गया वीडियो में, और ज़्यादा नहीं कुछ कहल जाए। जय हिंद, नमस्कार, प्रणाम। वीडियो देखिए। हमारे यूट्यूब चैनल देखे वाला सब भाई लोग के नमस्कार बा, प्रणाम बा। कहल गल बा आग लगी आकाश में, झरझर गिरे अंगार, संत न होते जगत में तो जल मरता संसार। सुत तारा और लक्ष्मी पापी के भी होए, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ तोय। सब भाई लोगों को नमस्कार बा, प्रणाम बा। हम एगो बहुत बढ़िया जग अब मेला देखावे जा रहा बन। बहुत सुंदर मेला लगल बा। ये देखी सामने ये जौन मंदिर बा अभी बनावल गल बा। यही मंदिर के प्राण प्रतिष्ठा भइल है। यहाँ सब भाई लोग के बुलावल गल बा। बहुत दूर दूर से लोग आयल बा। मेला लागल बा। मेला के आयोजन यहाँ के आयोजन करता लोग पहले बा। जग भइल है 7-8 दिन जग अभी होते बा। शाम के टाइम बा। हम हवा गल बनी जग देखे खातिर, मेला देखे खातिर। ये मंदिर जौन सामने बा देखी कितना विशाल मंदिर बा। लोग आवत था, दर्शन करता, जग देखता। एक से एक व्यवस्था यहाँ भइल बा। आयोजन करता जो बा सांस्कृतिक कार्यक्रम के भी व्यवस्था कैले बा। मनोरंजन खातिर लोग के अनेक साधन के व्यवस्था कल गल बा। सामने पोखरा बा, पोखरा में पानी बा। देखी कितना सुंदर दृश्य बा। सामने गेट नजर आवता। ये रास्ता सामने से आके स्कूल के सामने गेट बा। गेट से अंदर आ जाए के बा। यही मंदिर बा, शंकर जी का मंदिर बनल, बहुत अच्छा लगा तो देखे में। यहाँ जग होता। ये पता बा कहाँ बा? छपरा जिला के कोसी परसा गाँव दरियापुर ब्लॉक के बीच में सुंदरपुर गांव बा। वहाँ जग के व्यवस्था कल गल बा। जग होता
देखिए कितना देवता लोग जब मूर्ति बनावल गल बा, लोग दर्शन करता, बहुत अच्छा लगा था। लाखों लाख खर्चा करके इज्जत के व्यवस्था कल गल बा। लड़का लोग के मनोरंजन ला झूला के भी व्यवस्था बा। अभी हम झूला दिखाए, इन मेला पीछे बा जब हम दिखावे जाते, बहुत अच्छा जगह बा। अरुआ लोग आए लोखन जो लोकल बा जरूर घूम के गए। आज हम आयल बानी इ मेला के सीन दिखावे खातिर। मेला लगल बा, ओने जग मंडप रखा, यहाँ सामने बा पंडाल, यहाँ सांस्कृतिक कार्यक्रम होला। अभी कुछ देर पहले शुरू रखा, फिर रात में शुरू होए वाला बा। देखी मेला में खाए के व्यवस्था बा, सामान खरीदेला मीना बाजार लागल बा, एक से एक दुकान बा। खाए के व्यवस्था, नाश्ता करे के व्यवस्था, मेला के प्रसिद्ध मिठाई जलेबी होला ओकर व्यवस्था। एक से एक झूला बा, बहुत बड़ा बड़ा झूला, बहुत ज्यादा झूला यहाँ आइल बा लड़का सबके मनोरंजन खातिर। लड़का सब कितना खुश होकर झूला झूलत देखे। एक से एक सामान बा मीना बाजार, जरूरत के सामान महिला लोग खरीदला। देखिए झूला कैसन कैसन झूला आइल बा, एक से एक बहुत ज्यादा झूला यहाँ मेला में व्यवस्था कल गल बा। बहुत भीड़ बा मेला में, शाम के टाइम बा, रात में और ज्यादा भीड़ हो जाला। देखिए झूला, ठंडा के टाइम बा फिर भी लोग यहाँ मेला देखिए आयल बा। मेला में बहुत सा मनोरंजन के साधन बा, महिला लोग भी आयल बा, लड़का लोग भी आयल बा, सब कोई मेला घूमे आयल बा। पास के जितना गांव बा, गांव से लोग 8-9 दिन जब मेला बा, मेला में रोज आवता, रोज घूमता। बहुत ज्यादा व्यवस्था बा और शांति बा। एक से एक बढ़ के झूला लगावल गल बा। सब झूला जो सामने दिखाई देता सब झूला बा। लड़का से आम सबके व्यवस्था झूले के कल गल बा। जेकरा इच्छा बा बैठक पर पैसा लागल है, टिकट लागल है। सामने मीना बाजार में, मीना बाजार में महिला लोग सामान खरीदला, श्रृंगार के सामान से लेके बहुत कुछ बा मीना बाजार में। देखिए कैसन लागता, कितना अच्छा बा। ये रात के शाम के समय के सीन बा। महिला लोग ला एक से एक चूड़ी बाजार बा, खिलौना बा बच्चा सब ला और सामान बा, बहुत कुछ बा। यहाँ से लोग खरीदारी करके ले जाता। कितना अच्छा व्यवस्था यहाँ पर बा। मेला के सामने जो दिखाई देता है मंदिर बा, वही मंदिर बा। ये पंडाल बा, यही सांस्कृतिक कार्यक्रम होला। अभी कुछ देर पहले बहुत भीड़ लगा, अब फिर शुरू हो लगा। धीरे धीरे लोग आ गए। ये हमारे साथ है मास्टर सुरेश जी बारा, सब कोई मेला घूमे आयल बा। देखें ये लोग देखा था सामने, फिर हम